नथी करियां छा कॉफी चाय या ॿियो कुछ वॾी महिरबानी पर सजाद हिकड़ी गाल जेका तो बिल्कुल गलत कई उनके दुरुस्त करण जरूरी हो एडी मां तुझो पुराणो दोस्त न आया और पुराणो दुश्मन आया इहा गाल मुखा वधिक तू जानी असां भई हिक बे जा दुश्मन रहा आहियूं हाणे भी असां ॿिन्ही जे विच में दुश्मनी जो कारण कहिड़ो आहे खां भी वाक़िफ़ आहियां इहो यकीन ॾियारण जी कोशिश छो थो करे लगे थो त तूं वॾी कंहिं ख़ुशफ़हमी में मुब्तला आहे खैर मां तुंहिंजो आदर भाउ ज़रूर कंदुसि छो त तूं तमामु घणो परे खां आयो आहे मिट्टी में भरियो पियो हारायल जुआरी वांगे सीने ते हथ रखी बीठो इजो ही जान तुझे दिल में सूर पवण शुरू ऐं फरको खाई हेठि किरंदो इन खां जो तूं किरी हेठि छड़ी वञण लॻे ॿुधाए ते छो आयो भलो थी त बे संत में सूर मुझे हर साह में पीड़ा मुझे दिल सा गट मुझो सजो वजूद जख्मी है ये जख्म मुझे तो देना है तो घणो अरसो मां पंहिंजो दोस्त समझंदो रहियो उन ही दोस्त पैसे जे ज़ोर ते मूंखे अहिड़ा जीर ॾिना आहिनि जेके हाणे नासूर बणिजी विया इहो को सुठो सोन आहे खतरे जी ॻाल्हि तमामु घणे खतरे जी ॻाल्हि छो त दिल जो सूर माण्हू खे हिक ई मिंट में पूरो करे छॾींदो आहे इन खां अॻु जो तुंहिंजे अंत जो वक़्तु अची वञे ॿुधाए त छो आयो आहे सजाद ॿुधा थो नंढपिण खां हाणे ताईं तूं फाते रहियो आहीं मां हमेशा हारा है पर अॼु तुंहिंजी आरती आहे तुंहिंजी परवीन तुंहिंजी न पर मुंहिंजी आहे मुंहिंजे दिल में तू न पर मां आहियां मां हिनजी हक़ीक़ी मोहबत न जो प्यार तो असां ॿिन्ही जे प्यार ते ठाड़ो हुयो हर हर इहो यकीन ॾियारण जी कोशिश न कर त तुंहिंजो दिमाग़ सफ़ा ख़राब थी वियो रियली मूंखे इहा ख़बर नहीं रही ये हालात एतिरी ख़राब थी वई तुंहिंजो दिमाग़ी तवाज़ुन एतिरो ख़राब थी वियो तूं त वाकई गिद्दू में दाख़िल थियण जे कीअं पहुती मां तोखां न सजाद पर इन जो जवाब परवीन खां वठण आयो आहियां त जेको कुझु मूं चयो सही आहे या ग़लति परवीन जेकर ही इहो सच तुंहिंजे वाता ॿुधण आयो आहे त असां ॿिन्ही मां तुंहिंजी दिलि में केरु आहे त हिनखे ॿुधाए हाणे ॿुधाएसि हा परवीन चुप छो हाँ परवीन हाँ मिनी जो आहे मुंजो न मुंजो विच में छा परवीन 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 यो फैसलो तू ही करे सके थी सजाद ने हकीकत ॿुधाए उन जो अखियूं खोल ॿुधाए इनके तो पैसे सां माण्हू सुठो घर आराम ऐं आसाइश जो सामान तो ख़रीद करे सके थो पर मोहब्बत छो त मोहब्बत अमल है हाँ सिर्फ मां एक शादीशुदा औरत आया तोखे तोखे को हक ना है मुखा
अड़े किस्म जा सवाल पुछण जो। परवीन तू हिन वक्त सिर्फ एक औरत आई कि कुछ ना है चौड़ो। परवीन तो के सिर्फ न करे बर्दाश्त कर तू हिक जरियो आ बेहूदगी सभनी का तारे छरिया सिर्फ शिकस्त जे तस्वुर को के जरियो करे बस मुझे दिल का कुछ मुझे शाबाश दे जेके हमेशा तू पाजे पैसन जे जोर दे शिकस्त नहीं दो आयो अन्या ते भी सचा जड़े तुझा ही सब महल कहीं पट पौधा कोई पुछंदो साए मुझे दिल जी गाल दे बोल चाहते तो बुद्धि न छा न छा चाहो तो न बुधो कुछ भी कौन बुधवा छा परवीन बधाई न छा परवीन लगे तो वाकई न उन चाहो तो मां एक शादीशुदा औरत आया आने तू न साके लफ्ज भी नथो गालाई सगी पर हाने हिते एक मिनट भी नथो तरसी सगी आने तुझे मुझे विच में या तुझी जगह पर नथी थी सके जंहिं जो हिन ताईं तुंहिंजो मां लिहाज़ कयो निकिरता चाहे पे हले वञे था सजादर जे कदे मत हुजन इन्हनि हरबन का सरकार ते कदे भी ना चा माना इन पक पक खानो पड़े इन को अग्द तुझे अंत जो वक्त अचे निकरेता यो तुझी हाराइल ज़हनियत जो पहिरियों आखिरी हथियार खबर है मुखे